ಗಂಗೆ ಚಮನೆ ಚೈತಲ ಗಂಗೆ ಚಮನೆ ಚ ಗೋದಾವರಿ ಸರಸ್ವತಿ ನರ್ಮದೆ ಸಿಂಧು ಕಾಜಲಸ್ಯಂ ಸನ್ನಿಧಿಂ ಕುರುಂ ಕೃಷ್ಣ ಕೃಷ್ಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ವಿಷ್ಣುರಾಜ್ಞಾಯ ಭರತಮಾನಸ್ಯ ದ್ವಿತೀಯಪರಾಧೀಪೆ ಜಂಬೂದೀಪೆ ಭರತವರ್ಷೆ ಭರತಖಂಡೇ ಗೋದಾವರ್ಷಿಣಹಾಂಶಿಕೆ ಬುದ್ಧಾಧಾರೆ ಪರಶುರಾಮಕ್ಷೇತ್ರೆ ಪಶ್ಚಿಮತ್ತಮಾನೆ ವ್ಯವಹಾರಿಕೆ ಯೋಜಿನಾಥಮತ್ಸರೆ ದಕ್ಷಿಣಾಯನೆ ಶುಕ್ಲಪಕ್ಷೆ ಹೇಮಂತಋತುರ್ಮಾಸೆ ಭಾನುವಾಸರೆ ಶುಭನಕ್ಷತ್ರ ಶುಭನಿಯೋಗ ಏವಂ ಗುಣವಿಶಿಷ್ಟಾನಾಂ ಶುಭಪುಣ್ಯತಿಥೋ ಶುಭಪುಣ್ಯತೋತ್ತಮದಿನ ಗೋಪಾಕೃಷ್ಣ ಗೋಪಾಕೃಷ್ಣ ತೀರ್ಥಂ ಅಸ ಯಜಮಾನಸ್ಯ ಕೋರಾಡಿ ಗೋತ್ರ ರೋಹಿಣಿ ನಕ್ಷತ್ರ ವೃಷಭ ರಾಶಿ ಮಾರ್ಥೋ ನಾಮೇನ ನಂತರ ಪೆರಂಬೋಯ ಗೋತ್ರ ಪುನರ್ವಸು ನಕ್ಷತ್ರ ಕರ್ಕಾಟಕ ರಾಶಿ ಕುಂಜಂ ಶ್ರೀನಿವಾಸ್ ನಾಮೇನ ನಂತರ ಆತ್ರಿ ಗೋತ್ರ ಆಶ್ಲೇಷ ನಕ್ಷತ್ರ ಕರ್ಕಾಟಕ ರಾಶಿ ಶಶಿಕಾಂತ್ ಉತ್ತಮರಾವ್ ಯಾದವ್ ನಾಮೇನ ನಂತರ ಭಾರದ್ವಾಜ ಗೋತ್ರ ಉತ್ತರಾಷಾಢ ನಕ್ಷತ್ರ ಮಕರ ರಾಶಿ ಗುರುರಾಜ ಆಚಾರ್ ನಾಮೇನ ನಂತರ ಹರಿತಸ ಗೋತ್ರ ಮಖಾ ನಕ್ಷತ್ರ ಸಿಂಹ ರಾಶಿ ಅಶ್ವಥ್ ಗೋರಂಟ್ಲ ನಾಮೇನ ನಂತರ ಭಾರದ್ವಾಜ ಗೋತ್ರ ಪುಷ್ಯಮಿ ನಕ್ಷತ್ರ ಕರ್ಕಾಟಕ ರಾಶಿ ಶ್ರೀಕಾಂತ್ ರಾಜು ನಾಮೇನ ನಂತರ ಸಕುಟುಂಬಾನಾಂ ಆರೋಗ್ಯ ಆಯುಷ್ಯ ಸಿದ್ಧಾರ್ಥಂ ಕಾಮಮೋಕ್ಷ ಸಿದ್ಧಾರ್ಥಂ ಅಸಂತೋಷ ಸಿದ್ಧಾರ್ಥಂ ಸರ್ವವ್ಯಾಧಿ ನಿವಾರಣಾರ್ಥಂ ಸರ್ವರೋಗಾಣಿಮಾರ್ಥಂ ವ್ಯಾಪಾರ ಅಭಿವೃದ್ಧ್ಯರ್ಥಂ ಕೀರ್ತಿ ಸಂಪಾದನಾರ್ಥಂ ಮಸಂತೋಷ ಸಿದ್ಧಾರ್ಥಂ ಪ್ರಾರ್ಥಕಾಲೆ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಮುಖೇಂದ್ರ ಪಂಚಾಮೃತ ಅಭಿಷೇಕ ರುದ್ರಾಭಿಷೇಕ ಸರ್ವಸೇವಾ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಮುಖೇಂದ್ರ ಕರ್ಮ ಕರೀಕ್ಷೆ ಅಲ್ಲಿ ಪ್ರತಿ ಮಾಸ ಶಿವರಾತ್ರಿ ಕಾಲದಲ್ಲಿ ಭಕ್ತಾದಿಗಳೆಲ್ಲರೂ ಏಕಾದಶಿ ರುದ್ರಾಂಶ ಕೊಡ್ತಾರೆ ಹಾಗೆ ಪಂಚಾಮೃತ ಅಂಶಗಳು ಕೊಡ್ತಾರೆ. ಆ ಅಂಶಗಳನ್ನು ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿಕೊಂಡು ಅವರ ಕುಟುಂಬದಲ್ಲಿ ಅವರ ಜೀವನದಲ್ಲಿ ಒಳ್ಳೆಯ ಒಂದು ಯಶಸ್ಸು ಕೀರ್ತಿ ಲಾಭ ಕೊಡುವ ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಲಿ ಅಂತೇಳಿ ದೇವರ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಏಕಾದಶಿ ರುದ್ರಾಭಿಷೇಕವನ್ನು ಈಗ ಪ್ರಾರಂಭಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಶುರು ಮಾಡ್ತೇವೆ. ಅವೇ ಒಂದು ಬುಕ್ ನೋಡ್ರಿ ಸರ್. ಓಂ ನಮೋ ಭಗವತೆ ರುದ್ರಾಯ. ಓಂ ನಮಸ್ತೆ ರುದ್ರಮನ್ಮ ಉತತೋ ಇಷವೇ ನಮಃ. ನಮಸ್ತೆ ಅಸ್ತು ಧನ್ವನೆ ಭಾವಭ್ಯಾಮೃತಥೇ ನಮಃ. ಯಾ ಶಿವತನಾಂ ಶಿವಂ ಭೋಪಥೇ ಧನುಃ. ಶಿವಾ ಚ ಗಮ್ಯಾಯಾಯ ಪತಯಾನೋ ರುದ್ರಮೃಡಯಾಂ. ಯಾ ತೇ ರುದ್ರ ಶಿವಾತರೋ ನ ಘೋರಾ ಪಾಪಕಾಶಿನಿ. ತಯಾ ನಸ್ತನ ಭಾಷಂತಮಯ ಗಿರಿಶಂತಃ ಯಾ ವಿಷಂ ಗಿರಿಶಂತಃ ಹಸ್ತೆ ವಿರಿವಶ್ಯಸ್ತವೆ. ಶಿವಾಂಕೃತಾಂ ಕುರು ಮಾಹೀಕಂ ಪುರುಷಂ ಜಗತ್. ಶಿವೇನ ವಚ ಸತ್ವಾ ಗಿರಿಸತ್ವಾ ವಾದಮಸಿ. ಯಥಾ ನಃ ಸರ್ವಶಕಂ ಸುಮನ ಅಸತ್. ಅಧ್ಯ ವಚದ ವಕ್ತಾ ಪ್ರಥಮೋ ದೈವೋ ವಿಶಕ್. ನ ಹಿ ಗುಂಭುಕ್ಷ ಸರ್ವಾ ಆಂತರ್ವಾ ಆಶಯಾತು ಧನ್ಯಃ. ಅಶೋ ಯಸ್ತ್ರಮೋ ಅರುಣ ಉತ ಭವ್ರಾ ಸುಮಂಗಲಃ. ಯೇ ಕ್ಷೇಮಾಗುಂ ರುದ್ರಾ ಅಭಿತೋ ದೃಕ್ಷುತ. ಸಹಸ್ರ ವೈಶಾ ಗುಂಬೆ ಈಡ ಈಮಹೆ. ಅಸೋ ಯಸ್ಪರ್ವತೆ ನೀಲಗ್ರೀವಾ ವಿಲೋಹಿತಃ. ಉತೈನಂ ಗೋಪಾ ಅದೃಶನ್ನಾದರ್ಶರ್ಯಃ. ಉತೈನಂ ವಿಶ್ವಾ ಭೂತಾನಿ ಷಡಷ್ಟೋ ಮೃಡಯಾತನಃ. ನಮೋ ಅಸ್ತೋ ನೀಲಗ್ರೀವಾಯ ಸಹಸ್ರಾಕ್ಷಾಯ ಮೀಡುಷೇ. ಅತೋ ಅಸ್ವಂತ್ವಾನೋ ತುಂಬಕರಂ ನಮಃ. ಪ್ರಪಂಚಧನ್ವ ಅಸ್ಯ ಮಗುರೋ ರಾತ್ರಿಯೋಧ್ಯಾಂ. ಯಾಶತೆ ಅಸ್ತ ಇಷಭೋ ಪರತೋ ಭಗವೋ ಅಪ. ಅವತತ್ಯದನುಸುಗಂ ಸಹಸ್ರಾಕ್ಷಶೇತಸಿದೆ. ನಿಶೀಲಶಲ್ಯಾನಾಮುಖ ಶಿವನೋ ಸುಮನೋ ಭವ. ವಿಜ್ಜಂ ಧನು ಕಪರ್ದಿನೋ ಇಶಲ್ಯೋ ಬಾಣುಘಾಗುಂಭದ. ಅನೇಶನ್ನ ಶೇಷವ ಆಪುರಸ್ಯ ಇಶಂಗತಿಃ. ಯಾತೆ ಹೇತಮಿಡುಷ್ಟಮೇ ಅಸ್ತೆ ಭೂಪಥೇ ಧನುಃ. ತಯಸ್ಮಾನಿಶ್ವತಸ್ಯ ಮಕ್ಷಯಾ ಪರಿಭ್ಯಜ. ನಮಸ್ತೆ ಅಸ್ವಾಯುಧಾಯ ನಾಥಾಯ ವಿಷ್ಣವೇ. ಉಭಾಭ್ಯಾಮೃತಥೇ ನಮೋ ಭಾವಭ್ಯಾ ತವ ಧನ್ವನೆ. ಪರಿತೆ ಧನ್ವನೋ ಹೇತಿರಸ್ಮಾನ್ನಕ್ತ ವಿಶ್ವತಃ. ಅತೋ ಈಶ್ವರಿಸ್ತಾವಾರೆ ಅಸ್ಮಿನ್ ದೇಹಿತಂ. ಶಂಭವೇ ನಮಃ. ನಮಸ್ತೆ ಅಸ್ತು ಭಗವನ್ ವಿಶ್ವೇಶ್ವರಾಯ ಮಹಾದೇವಾಯ ತ್ರ್ಯಂಬಕಾಯ ತ್ರಿಪುರಾಂತಕಾಯ ತ್ರಿಕಾಲಿಕಾಲಾಗ್ನಿರುದ್ರಾಯ ನೀಲಕಂಠಾಯ ಮೃತ್ಯುಂಜಯಾಯ ಸರ್ವೇಶ್ವರಾಯ ಸದಾಶಿವಾಯ ಶ್ರೀಮನ್ಮಹಾದೇವಾಯ ನಮಃ. ನಮೋ ಹಿರಣ್ಯಭಾವಮೇ ಸೇನಾನೇ ದಿಶಾಂತಪತಹೇ. ನಮೋ ನಮೋ ವೃಕ್ಷೇಭ್ಯೋ ಹರಿಕೇಶೇಭ್ಯ ಪಶೂನಾಂ ಪತಹೇ. ನಮೋ ನಮೋ ವಿಷ್ಟಾನಾಂ ಪತಹೇ. ನಮೋ ನಮ ಭವಸ್ಯ ಹೇತೈ ಜಗತಾಂ ಪತಹೇ. ನಮೋ ನಮ ರುದ್ರಾಯ ದಾತವೀನೇ ಕ್ಷೇತ್ರಾಣಾಂ ಪತಹೇ. ನಮೋ ನಮ ಸೂತಾಯ ಹಂತಾಯ ವನನಾಂ ಪತಹೇ. ನಮೋ ನಮ ರೋಹಿತಾಯ ಪತಹೇ. ವೃಕ್ಷಾಣಾಂ ಪತಹೇ. ನಮೋ ನಮ ಮಂತ್ರಿಣೇ ವಾಣಿಜ್ಯಾಯ ಕಕ್ಷಾಣಾಂ ಪತಹೇ. ನಮೋ ನಮ ಭವಂತಹೇ ವಾರಿಸೌಷಧೀನಾಂ ಪತಹೇ. ನಮೋ ನಮ
उच्छेघ्रोषाय गन्धते पतेनापतये नमो नमः कस्साय वीताय धावते सत्त्वनापतये नमः नमसामानाय निध्यादिने नानापतये नमो नमः कुकुभाय निषङ्गिने सेनानापतये नमो नमः इषङ्गिने इषदमते तस्करणां पतये नमो नमः भञ्चते परिभञ्चते सायोनापतये नमो नमः नीचरवे परिचर यह्नापतये नमो नमः सकाभ्यो दिगागन्तभ्यो मुक्षणतां पतये नमो नमः श्रीमद्भ्यो नगचरद्रुकन्तानां पतये नमो नमो पुष्कशीर्षिणे गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नमः इषमद्भ्यो तन्ववाभिभ्यश्शभो नभो नमः आत्वाने अभ्या प्रदाने अभ्यक्षभो नभो नमः आइच्यद्भ्यो विषदद्दश्शभो नभो नमः सद्भ्यो विद्यदद्दश्शभो नभो नमः आसीने अभ्याशयने अभ्यक्षभो नभो नमः सभाभ्यो जागृतद्दश्शभो नभो नमः षष्ठभ्यो दावदद्दश्शभो नभो नमः सभाभ्य सभापतिभ्यक्षभो नभो नमः अश्वेभ्यो अश्वपतिभ्यक्षभो नमः नमः आभ्यादिनेभ्यो विदन्तभ्यक्षभो नमो नमः गणाभक्षकं पदभ्यक्षभो नमो नमः गस्येभ्यो गस्वपतिभ्यक्षभो नमो नमः भ्रातेभ्यो व्रातपतिभ्यक्षभो नमो नमः गणेभ्यो गणपतिभ्यक्षभो नमो नमः गुरुपेभ्यो विश्वरूपेभ्यक्षभो नमो नमः महद्भ्य सुल्लक्षे अभ्यक्षभो नमो नमः रतेभ्यो रतपतिभ्यक्षभो नमो नमः रतेभ्यो रतपतिभ्यक्षभो नमो नमः सेनानभ्यक्षभो नमो नमः सङ्ग्रहीतभ्यक्षभो नमो नमः सक्षभ्यो उतकारे अभ्यक्षभो नमो नमः कुलाले अभ्य कर्मारे अभ्यक्षभो नमो नमः पुञ्जिष्टे अभ्यो निषादे अभ्यक्षभो नमो नमः इषकभ्यो दण्डकुद्दशभो नमो नमः मृगयभ्य शनिभ्यक्षभो नमो नमः शभ्य शर्वपतिभ्यक्षभो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपते च नमः नीलग्रीवाय सिद्धिकण्ठाय च नमः कपर्दिने च वैपकेशाय च नमः सहस्राचाय च सुतधन्वने च नमः गिरिशाय च शिपिविष्टाय च नमः भीजुष्टमे शेषुमते च नमो अश्वाय च वामनाय च नमः बृहते च वत्स्ये च नमः वृद्धाय च समृद्ध्वने च नमः अग्र्याय च पतमाय च नमः आशवेशालिराय च नमः शीघ्राय च सिद्ध्याय च नमः ओभ्याय च संज्ञाय च सौत्रस्याय च द्वेप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च कवचाय च मध्यमाय च गल्भाय च नमः जगन्याय च भज्ञाय च सौभ्याय च प्रतिसध्याय च नमः याम्याय च क्षेम्याय च नमः ऊर्ध्याय च कल्याय च शोक्याय च प्रसन्याय च नमः कन्याय च कक्षाय च नमः श्रवाय च प्रतिशर्वाय च नमः आशिषणे शारिताय च नमः शूराय च बिम्बते च नमः वर्मिणे च वरुतिने च बल्मिने च कवचिने सुताय च शतसेनाय च नमो धुन्दभ्याय च हन्याय च नमः धृष्णवे च क्रमशाय च नमः धूताय च गहिताय च नमः विषङ्गिने च शुदिमते च नमस्तकेशवे च यदुने च नमः सुधाय च सुधन्वने च पुत्राय च प्रत्याय च नमः कट्याय च नित्याय च बुद्ध्याय च सरस्याय च नाध्याय च वैशन्थाय च नमः गोप्याय च भक्त्याय च वश्याय च मेघ्याय च विद्युद्ध्याय च नमः इन्द्रियाय च ताप्याय च नमः भात्याय च रेश्म्याय च नमः वास्तव्याय च वास्तुपाय च नमो सोमाय च रुद्राय च नमः साम्राय च अरुणाय च शङ्घाय च पशुपते च नमः उग्राय च भीमाय च नमः अग्निवेधाय च धूरे वेधाय च मन्त्रे च हनीयसे च वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्तराय नमः शम्भवे च भयभवे च नमः शङ्कराय च भयस्कराय च शिवाय च शिवतराय च दीर्घाय च कुल्याय च भाग्याय च भाग्याय च पतरणाय च ज्योतरणाय च आतर्याय च लाध्याय च षष्ठाय च घेन्याय च सुरध्याय च भव्याय च नमः हिरण्याय च प्रपत्याय च नमः केकंशलाय च शयनाय च नमः कपर्दिने च कुलस्तये च नमः घोष्टाय च घेयाय च स्वल्पाय च घेयाय च नमः कट्टाय च ज्येष्ठाय च मृधाय च निविष्टाय च भागं सभ्याय च रजस्याय च शुष्काय च हृत्याय च लोभ्याय च द्रभ्याय च ओढ्याय च सोर्म्याय च प्रणाय च रणशध्याय च प्रणाय च भिन्नते च नमः अग्निते च प्रग्विते च नमः क्रिकेभ्यो देवानागुदेभ्यो नमः कृष्णदेभ्यो नमः कृष्णदेभ्यो नमः अनुदेभ्यो नमः नामरथेभ्यः द्रापदे अन्धसस्पथे दरिद्रनीरोहित येषां पुरुषाणामेषां पशूनां भेमारो मे एषं किञ्चनां विद् याते रुद्रशिवातनो विश्वा भेषजे शिवा रुद्रस्य भेषजी तजनमृडजीवसे इमागं रुद्राय तवसे कपर्दिने एषयद्वीराय परापरे मतिं यथा नाशं प्रसिद्ध्वथे चतुष्पथे विष्टं पृष्ठे घामि अस्मिन्नानुतुरं रुडानो रुद्रतनो वेष्पदेशयद्वीधानमसा विधेमते मानो महन्तमुतमाना अर्भकं हाना उक्षितं हाना मनोपधिपीतरं हातो भातरं प्रिया मानस्तनुवरुद्ररीरिषः
मानस्तोकतनमान आयुषी मानो घोषो मानो अश्वेश्वरीरिषः वीरानो रुद्रभूमितो बधिष्मन्तो नमसा विधेमते नारथे गोग्नौतपुरुषज्ञेशयद्वीराशं नमस्मते अस्तु रक्षचानो अभिच देवा भुय्य चर्म यच्वाधिर्बर्हः सुहेषुतं कृतः सदं विवानामृगं भीम अत्वमुग्रं मृडाचरित्रे रुद्रसभानो अन्यन्ते अस्मिन् वपन्तु सेनः परिणो रुद्रस्य हेतवर्णभक्तुपरितेष्वस्य धर्मातिरागयोः नवस्थिरामगवद्य सनुष्टमीडस्तोकतमया मीडया नीडुष्टमे शुभतमो सुमनो भव परमे वृक्ष आयुधमृतपतिवासानम् आचार पिनाकं बिभ्रदगहे वितरीदा विलोहिता नमस्ते अस्तु भगवः व्यासे सहस्रकं हेतयो नमस्मनि भवन्तुतः सहस्राणि सहस्रादो भावो स्तव हेतयः तासामिशानु भगव प्राचीनामुकाकृति सहस्राणि सहस्र ए रुद्र आदिभूम्या तेषागं सहस्रयोजे हेव धन्मतन्मसे नसन्मतन्नभे अन्तरिक्षे भव अधि नीलग्रीवाशिति घण्टा शर्व अदक्षमक्षरः नीलग्रीवाशिति घण्टा दिवागं रुद्र उपश्रितः ये वक्षसो सस्पिञ्जरा नीलग्रीवाभिलोहितः ये भूतानि मतिपतयो विकाकाशा कवर्जिनः ये अन्येषु विदन्ति प्राकेषु पिबतो जनान् ये पतामतिरक्षाय लभुता युवद्धः ये तीतान् प्रचरन्ति सुखवन्तो निषङ्गिणः ये एतं तक्ष भूयागं तक्ष रुद्रा रुद्रारितस्थिरे तेषागं सहस्रयोजे नेव धर्मतन्मसे नमो रुद्रेभ्यो ये रुद्रेभ्या मे अन्तरिक्षे देवी याशामन्न वाशामनि समस्तभ्यो दश प्राच्यर्दश दक्षिणा दश राजदास्तेभ्यो नमस्ते न मृड इन्ततो एदीष्मो न देशि तम्बो जम्बे ददामि त्र्यम्बकं विधामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिलमन्दनात् मुक्तयो मुक्षयो मामृतात् यो रुद्रो यो अप्सि यो औषधीषु यो रुद्रो विश्वाभुवनविवेश तस्मै रुद्राय नमः अस्तु तमसुष्ट हेतुष्ट सुदन्वायो विश्वशैतवेजस्यः इक्ष्वाहा महे सोमनासाय रुद्रं नमो देवसुरं ध्रुवस्य आयमे अस्तु भगवने भगवत्तरः आयमे विश्ववेशयोऽयं शिवाभिर्षणः याते सहस्रमितं भाषो मृत्यः हन्तवे तानायज्ञस्य मया सर्वा नवा इजामहे मृत्यभे स्वाहा ओ नमो भगवते विष्णुहे प्राणानन्तिरसरुद्रमा विशान्तकः तेनानेन अप्ययस्व सदा शिव ॐ अदा द्वितीयोऽध्यायः द्वितीयकर्म करिष्ये ॐ नमस्ते रुद्रब्रह्म उदतो विषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने वावभ्यां तथे नमः या शिवतनां शिवं भोवते तनुः शिवा च रम्यायाय तनुरुद्रमृडया या ते रुद्रशिवाधरो न घोरा पापकाशिनी तया नस्तनभाषन्तमया गिरिशन्धाकशेः यामिषं गिरिशन्तहस्ते विरिवश्यस्तवे शिवां विरुतां गुरुमाहेगं पुरुषं जगत् शिवे नमः सत्त्वा गिरिचच्छावातमसि यथा न सर्वशगं सुमना असत् अध्योवचतवक्तावतमो दैव विशग अहिगुं वक्ष सर्वा जम्बयन्तर्वा आशयातु धन्यः असो यस्त्रभो अरुण उत भुभ्रासुमङ्गलः ये क्षेमागं रुद्रा अभितो दिक्षश्रुता सहस्रवैशाखिन्दे ईडईमहे असो यस्पर्वते नीलग्रीवा विलोहितः उतैनं भोपादुषन्नादुश्चर्यः उतैनं विश्वाभूतानि षडष्टमृडयातनः नमो अस्तो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेडुषे अतो अस्वन्त्वानो त्र्यम्बकरं नमः प्रपञ्चजन्म अस्य मवरोरात्रियोध्याम् यासते अस्त इषभो वरदो भगवो भव अवतत्कदनुसगं सहस्राशशेतशुधे निशीर्षल्यानामुखा शिवनो सुमनो भव विद्यं धनुकपर्दिनो विशल्यो वाणुघागुम्भुता गणेशन्नशेषभ आपुरस्य दिशङ्गतिः गादेः तमिडष्टमे अस्ते भूपधे तनुः तयस्मान् विश्वतस्य मक्षया परिर्जुजा नमस्ते अस्वायुधाय नाथाय विष्णवे भव्यामुपधे नमो भावभ्यादवधन्वने परिते दन्वनो हेतिरस्मान् ऋणक्त विश्वतः ततो इष्युधिस्ताभारे अस्मिन् देहितम्
शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालिकालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यभावमे सेनाने दिशान्तपतये नमो वृक्षेभ्यो नरिकेशेभ्य पशूनां पतये नमो नमस्स्पिञ्जराय भीष्मदेवतीनां पतये नमो भद्रुषाय विद्याविरेणानां पतये नमो हरिकेशवभूतिने पुष्टानां पतये नमो भवस्सये एते जगथा पतये नमो रुद्राय दातवीने क्षेत्राणां पतये नमो सूताय हन्ताय वननां पतये नमो हरिकेश कक्षाणां पतये नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो भवन्तहे वारिसौषधीनां पतये नमो उच्चैग्र छायाखण्डते पतेनां पतये नमो हस्साय गीताय तावते सत्वना पतये नमः सामानाय निध्यादिने नाना पतये नमो कुकुभाय निषङ्गिणे सेनानां पतये नमो निषङ्गिणे विशुद्धिमते तस्करणां पतये नमो भञ्चते परिभञ्चते सायोर्ना पतये नमो नीचरवे परिचरायण्णानां पतये नमो सकाभ्यो युगागुंसद्भ्यो लक्षणधा पतये नमो सीमद्भ्यो नखचरदुगन्तानां पतये नमो उष्कशीशिने गिरिकराय कुलिञ्चानां पतये नमो इषमद्भ्यो तन्वपाभिभ्यश्वभो नमो आत्वानेभ्य उददाने अभ्यक्षभो नमो आयुक्यद्भ्यो ऋतदद्दश्वभो नमो सद्भ्यो विद्यदद्दश्वभो नमो आसीने अभ्य चने अभ्यक्षभो नमो सपाभ्यो जागदद्दश्वभो नमो षष्ठभ्यो दावदद्दश्वभो नमो सभाभ्य सभापदभ्यक्षभो नमो अश्वेभ्यो अश्वपदभ्यक्षभो नमः आभ्यादिनेभ्यो विदन्तभ्यक्षभो नमो गणादक्षगन्मतभ्यक्षभो नमो अस्येभ्यो गस्सपदभ्यक्षभो नमो भ्रातेभ्यो वातपदभ्यक्षभो नमो गणेभ्यो गणपदभ्यक्षभो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यक्षभो नमो महद्भ्य शुल्लक्षेभ्यक्षभो नमो रतेभ्यो रतपदभ्यक्षभो नमो रतेभ्यो रतपदभ्यक्षभो नमो सेनानभ्य सेनानभ्यक्षभो नमो सङ्गहितभ्यक्षभो नमो सक्षभ्यो ऋतकारे अभ्यक्षभो नमो कुलाले अभ्य कर्मारे अभ्यक्षभो नमो पुञ्जष्टेभ्यो विशदे अभ्यक्षभो नमो इषकभ्यो दण्डकद्दशभो नमो मृगयभ्य शनिभ्यक्षभो नमो शभ्य शब्दपदभ्यक्षभो नमो भवाय च रुद्राय च नमः शर्भाय च पशुपते च नमः नीलग्रीवाय च श्रुतिकण्ठाय च नमः कपर्दिने च वैपकेशाय च नमः सहस्राचाय च सुदम्बने च नमः गिरिशाय च शिपिविष्टाय च नमः भेदुष्टमे चेषुमते च नमो अश्वाय च वामनाय च बृहते च वस्ये च वृद्ध्याय च समृध्वने च नमः अग्र्याय च प्रथमाय च नमः आशवे जागिराय च शीघ्राय च शिव्याय च नमः ऊर्याय च वसन्याय च हृत्वस्याय च देव्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च भूपधाय च वरधाय च मध्यमाय च गल्पाय च नमः जगन्याय च बुद्धियाय च शोभ्याय च प्रतिसंख्याय च नमः याम्याय च क्षेम्याय च नमः ओभ्याय च कल्याय च नमः शोक्याय च वसन्याय च नमः हन्याय च कक्षाय च शवाय च प्रतिशर्वाय च नमः आशिषणे शारुताय च नमः शूराय च बिम्बते च नमः वर्मिणे च वरुतिने च भल्मिने च कवचिने शुताय च शुतसेनाय च नमो दन्दभ्याय च हन्याय च दष्णवे च प्रवशाय च धूताय च रहिताय च निषङ्गिणे केशुदिमते च नमस्तकेशवे च यज्ञने च सुदाय च सुदन्वने च शुत्राय च सत्याय च भट्याय च नेत्याय सुधाय च स्वस्याय च मध्याय च वैश्यन्थाय च मुकुभ्याय च भट्याय च वर्षाय च मेघ्याय च विद्युद्ध्याय च इन्द्रियाय च धाप्याय च भाप्याय च रेश्म्याय च वास्तव्याय च वास्तुपाय च नमो सोमाय च रुद्राय च साम्राय च अरुणाय च पशुपते च नमः उग्राय च भीमाय च नमः अग्निवेदाय च दूरे वेदाय च नमः हन्त्रे च हनीयसे च नमः भिक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्तराय नमः शम्भवे च वैभवे च नमः शङ्कराय च वयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च दीप्ताय च कुल्याय च नमः भार्याय च वाध्याय च मदरणाय च ज्योतरणाय च नमः आतर्याय च लाध्याय च ज्येष्ठाय च
घेन्याय जगत्याय च भव्याय च नमो हिरण्याय च प्रभव्याय नमः शालाय च शयनाय च नमकपर्दिने च पुलस्तये च नमः घोष्टाय च घेयाय स्वल्पाय च घेयाय नमः च ज्येष्ठाय च मृदाय च निविष्टाय च भागं सव्याय च रजस्याय च शुष्काय च हरिद्याय च मधोप्याय च जलप्याय च महोभ्याय च सौम्याय च भृणाय च विशद्ध्याय च भृणाय च भिन्नदे च नम अद्विते च प्रकृते च नम किरीटेभ्यो देवानां नम आनतेभ्यो नम आमृतेभ्यः द्वापथे अन्तसस्पथे दरिद्रनीलोहिता येषां पुरुषाणामेषां पशूनां हेमारो मे एषं किं क्षणामवत् याते रुद्रशिवातनो विश्वा भेषजे शिवा रुद्रस्य भेषजे दयनमृडधीवसे विमागं रुद्राय वसे कपर्दिने चेद्वीराय परापरे मतिं यतानाशं प्रसिद्धते चतुष्पथे विष्टं पृष्ठे ग्रामे अस्मिन्नानुतरं मृडानो रुद्रतनो वयस्पधीशयद्वीराय नमसा विधेमते एकं च योषमनुराजते पिता तथाशं तवो रुद्रो प्रणीतो मानो महन्तमुतमाना अर्भकं माना उक्षितं मानो पदे भीतरं मातो मातरं प्रिया मानस्तनुवो रुद्ररीरिषः मानस्तोकितनमान आयुषी भानो घोषो भानो अश्वेश्वरीरिषः वीरानो रुद्रभूमिका वधिष्मन्तो नमसा विधेमते आरब्धे गोर्णौत पुरुषज्ञेशयद्वीराय शून्यमस्मते अस्तो रक्षतानो अधिच देवा भूय धर्मा यज्वाधिर्बर्हः सुहेशुतां वदस्वदं विवाना मृगं भीम अट्टमुग्रं मृडा जरिद्रे रुद्रसभानो अन्यन्ते अस्मिन् भवन्तु सेनः परिणो रुद्रस्य हेतवर्णभक्तपरिदेशस्य धर्मातिरागयोः अवस्थिरामकवद्य समिष्टमीडस्तोकतमया मीडया मीडष्टमे शिवतमो सुमनो भव परमे रक्ष आयुधमृगतिभासानम् आचार पिनाकं बिभ्रदगहे विकरिद विलोहिता नमस्ते अस्तु भगवः व्यास सहस्रगम्येतयो नमस्मनि भवन्तुतः सहस्राणि सहस्रादो भावो भोस्तव हेतयः तासामिषानु भगव प्राचीधामकाकृते सहस्राणि सहस्रये रुद्र आदिभूम्यां पानुं सहस्रयोजेनेव धन्मतन्मसे न सन्मतन्नभे मवादे नीलग्रीवाचिघण्टा सर्व अदक्षमक्षरः नीलग्रीवाचिघण्टा दिवागं रुद्र उकर्षितः वक्षसो सस्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहितः ये भूतानि मणिपतयो विकाघासकवर्दिनः ये अन्येषु विदन्ति प्रादेश विपथो जनान् ये पदामतिरक्षाय लभुदा युवर्धः ये गीतानि प्रचरन्ति सकभन्तो दिशञ्जिनः ये एतं तक्ष भुयागं तक्ष रुद्रापितस्थिरे तेषागं सहस्रयोजे मेव तन्मतन्मसे नम रुद्रेभ्य एततिभ्यामे अन्तरिक्षे देवी व्यासामुन्ना वाशामरिसमस्तभ्यो दश प्राचिर्दश दक्षिणा दश दास्तेभ्यो नमस्ते नो हृदयन्तु तो एद्विष्मो नो द्वेष्टि तम्बोजं वेददामि त्र्यम्बकं विधामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् पूर्वारुकमिदं बन्धनात् मुक्तयो मुक्षयो मामृतात् यो रुद्रो यो अप्सि यो औषधीशो यो रुद्रो विश्वभुवनवेवेश तस्मै रुद्राय नमः अस्तु तमसुष्टहे सुष्टुसुतन्वायो शयतवेजस्यः यक्ष्वाहा महे सोमनासाय रुद्रं नमो देवसुरं दुवस्य आयमे विश्ववे रुद्रमा विशान्तकः तेनो नाम अप्ययस्व ॐ तृतीय पठनं रुद्रपठनं कर्म करिष्ये रुद्राय ॐ नमस्ते रुद्रधन्मरुतधो ऋषभे नमः नमस्ते अस्तधन्मने भावभ्यामुतधे नमः या शिव शिवतना शिवं भोगधेदनुः शिवाचरण्याय पतया नो रुद्रमृडया या ते रुद्रशिवाकरो न घोरपापकाशिनी तया नस्तनभाषन्तमया गिरिशन्ताकशेः यामिषं गिरिशन्तहस्ते गिरिवश्चस्तवे शिवां गिरिकृतां गुरुमाहीगं पुरुषं जगद शिवेन वचसत्वा गिरिशच्छावादमसे यथा न सर्वशगं सुमना असत् नद्यो वचतभक्ता प्रथमो दैवोऽभिषक् अहिगुं वक्ष सर्वा जम्बयन् सर्वा आशयातु धन्यः
असवो यस्त्रभो अरुण उत भद्रा सुमङ्गलः ये धेमागं रुद्रा अभितो दिक्षश्रुता वैशाखं वे ईड ईमहे असो यस्पर्वते नीलग्रीवो विलोचितः उतैनं गोपादृशन्ना दर्शर्यः उतैनं विश्वाभूतानि षडष्टो मृडयातनः नमो अस्तो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीदुषे नतो अस्वन्त्वानो त्र्यम्बकरं नमः प्रपञ्चधन्व अस्य मवरोरात्रियोध्याम् याशते अस्त्व इषभो परथो भगवो वपा अवतत्कदनुसुगं सहस्राक्षशेतशुधे ऋषिर्षल्यानामुका शिवनो सुमनो भव विज्यन्दनु कपर्दिनो विशल्यो बाणुघागं भुता अनेशन्नशेषव आवरस्य निषङ्गतिः व्यादेः तमिडष्टमे अस्ते भूपते धनुः पयस्मान् विश्वतस्य मक्षया परिभ्युज नमस्ते अश्वायुधाय नाथाय विष्णवे गुगाभ्यामुतदे नमो भावभ्यादवधन्वने परिते धन्वनो हेतिरस्मानुनक्त विश्वतः अतो ईश्वरिस्तावारे अस्मिन् देहितम् शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालिकालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यभावमेनाने दिशान्तपतये नमो नमः ऋक्षेभ्यो हरिकेशेभ्य पशूनां पतये नमो नमः तस्मिञ्जराय भीष्मदेवतीनां पतये नमो नमो बभ्रुषाय विद्यादिने नानापतये नमो नमः नलिकेशो बभूतिने पुष्टानां पतये नमो नमः भवस्सहेते जगधा पतये नमो नमः रुद्राय तातहीने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय गन्धाय वनना पतये नमो नमः रोहिताय सपतये वृक्षाणां पतये नमो नमः मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमः भवन्तहे वारिसौषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय गन्धदेवतीनां पतये नमो नमः तस्साय भीताय दावते सत्त्वनां पतये नमः नमः मानाय निध्यादिने नानापतये नमो नमः कुटुम्बाय निषङ्गिणे सेनानां पतये नमो नमः निषङ्गिने श्रुतिमते तस्करः पतये नमो नमः भञ्चते परिभञ्चते सायुनां पतये नमो नमः नीचरवे परिचरायण्णानां पतये नमो नमः सकाभ्यो निगागं सद्भ्यो मक्षणधा पतये नमो नमः श्रीमद्भ्यो नगचरद्वन्तानां पतये नमो नमः पुष्कशीशिने गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नमः इषमद्भ्यो दन्तभावेभ्यः शभो नमो नमः आत्वानेभ्यः तदाने अभ्यक्षभो नमो नमः आयिच्छद्भ्यो सदद्दशभो नमो नमः सद्भ्यो विद्ददद्दशभो नमो नमः आसीनेभ्यः शयनेभ्यक्षभो नमो नमः सताभ्यो जार्दद्दशभो नमो नमः षष्ठभ्यो दावदद्दशभो नमो नमः सभाभ्यः सभापदेभ्यक्षभो नमो नमः अश्वेभ्यो अश्वपदेभ्यक्षभो नमः नमः आध्यादिनेभ्यो विदन्तभ्यक्षभो नमो नमः गणाभक्षकम् गतेभ्यक्षभो नमो नमः गस्येभ्यो गस्सपदेभ्यक्षभो नमो नमः भ्रातेभ्यो भ्रातपदेभ्यक्षभो नमो नमः गणेभ्यो गणपतेभ्यक्षभो नमो नमः विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यक्षभो नमो नमः महद्भ्यः षोडशेभ्यक्षभो नमो नमः रतेभ्यो रतपदेभ्यक्षभो नमो नमः रतेभ्यो रतपदेभ्यक्षभो नमो नमः सेनानभ्यः सेनानभ्यक्षभो नमो नमः सङ्गहितभ्यक्षभो नमो नमः सक्षभ्यो कृतकारे अभ्यक्षभो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारे अभ्यक्षभो नमो नमः कुञ्जष्टेभ्यो विषदे अभ्यक्षभो नमो नमः षकभ्यो गन्धकद्दशभो नमो नमः विगयभ्यः शनिभ्यक्षभो नमो नमः शभ्यः षड्भवदेभ्यक्षभो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्धाय च पशुपते च नमः नीलग्रीवाय च श्रुतिकण्ठाय च नमः कपर्दिने च वैपगेशाय च नमः सहस्राक्षाय च धन्वने च नमः गिरिशाय च शिपिविष्टाय च नमः नीलष्टमे केशमते च नमो अश्वाय च वामनाय च नमः भर्गय च वर्ष्ये च नमः रुद्ध्याय च समृद्ध्वने च नमः अग्र्याय च प्रथमाय च नमः आशभेजागिराय च शीघ्राय च शिव्याय च नमः ऊर्ध्याय च सम्याय ह्रस्वस्याय च दीप्त्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च वरजाय च मध्यमाय च कल्पाय च नमः जगन्याय च बुद्ध्याय च लोभ्याय च
परिसद्भ्याय च नमः याम्याय च शेव्याय च नमः ऊर्ध्याय च कल्भ्याय च नमः लोक्याय च वसन्याय च नमः वन्याय च कक्षाय च नमः शवाय च परिसर्वाय च नमः आशुषणे शारुताय च नमः शोराय च बिम्बते च नमः वर्मिणे च वरुतिने च बल्मिने च कवचिने सुताय च सुधयेनाय च नमो धुन्दभ्याय च हन्याय च नमः धष्णवे च ब्रह्मशाय च नमः धूताय च प्रहिताय च नमः शङ्किने केशुमते समस्तकेशवे च यदुने च नमः सुधाय च सुधन्वने च पुत्राय च पत्याय च नमः कथ्याय च नित्याय च बुद्ध्याय च सरस्याय च नाद्याय च वैशद्धाय च नमः भूभ्याय च भट्याय च वश्याय च मेघ्याय च विद्युत्याय च नमः इन्द्रियाय च ताप्याय च नमः वाद्याय च रेश्म्याय च नमः वास्तव्याय च वास्तुपाय च नमो सोमाय च रुद्राय च नमः साम्राय च अरुणाय च नमः शृङ्गाय च मुषपते च नमः उग्राय च भीमाय च नमः अग्निवेदाय च धूरे वेदाय च मन्त्रे च हनियसे च नमः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्तराय नमः शम्भवे च वैभवे च शङ्कराय च वैस्कराय च शिवाय च शिवतराय च नित्याय च तुल्याय च भाग्याय च मदरणाय च ज्योतरणाय च आतर्याय च लाभ्याय च षष्ठाय च घेन्याय च जगत्याय च कव्याय च नमो हिरण्याय च प्रपत्याय च केकं शराय च शयनाय च कपर्दिने च पुनस्तये च नमः रोष्टाय च घेयाय च स्वरूपाय च घेयाय च खड्गाय च निष्ठाय च मृदाय च निष्ठाय च भागं सव्याय च दृष्टाय शुष्काय च हरित्याय च लोप्याय च जलप्याय च भूर्व्याय च सौम्याय च भृणाय च वषध्याय च उदाय च विघ्नते च अग्निते च भग्विते च त्रिकेभ्यो देवानां तुरेभ्यो नमः कृष्णदेभ्यो नमः आर्यदेभ्यो नमः आमृतेभ्यः द्रापदे अंधसस्पथे दरिद्रनीलोहिता येषां पुरुषाणामेषां पशूनामेमारो मे एषं किं कनाममत याद रुद्रशिवा नमो विश्वाभेषजे शिवा रुद्रस्य भेषजे दयनमृडजीवसे इमागुं रुद्राजवसे कपर्दिने चैद्वीराय परापरे मतिम् यथा नाशं प्रसिद्धपथे चतुष्पथे विष्टं पृष्ठे ग्रामे तस्मिन्नानतरं मृडानो रुद्रतनो वयस्पति चैद्वीराय नमसा विधेमते ये चमचयोषमनुराजये पिता तदाशं तवो रुद्रो प्रणीतो मानामहं तमुतमाना अर्भकं माना उक्षितं मानो प्रदीपितरं मातरं प्रिया मानस्तनुमरुद्ररीरिषः मानस्त्वोत्तम मान आयुषी मानो घोषो मानो नश्वेश्वरीरिषः वीरानो रुद्रभूमितो प्रतिमिष्मन्तो नमसा विधेमते नारत्ते गोग्नौत पुरुषज्ञे शैर्वीरा सुन्दमस्मते अस्तु रक्षचानो अधिच देवा भूय शर्म ऐश्वदिर्बर्हः सुहेषुदं गतः सदा विवाना मृगं भीम अत्वमुग्रं मृडाचरित्रे रुद्रसमानो अन्यन्ते अस्मिन् वपन्तु सेनः परिणो रुद्रस्य हेतवर्णभक्तुपरितेष्वस्य धर्मातिरागयोः अवस्थिरामकभव्यसनुष्टमीडश्चोदनया मीडुष्टमे शिवतमो सुमनो भव परमे रक्ष आयुधमतिपतिवासानम् आचार विनाकं विद्रुदगये विकारीता विलोहिता नमस्ते अस्तु भगवः व्यासे सहस्रगमेतयो नमस्मनि वपन्तुतः सहस्राणि सहस्रादो भावभोस्तव हेतयः तासामिशानो भगव प्राचीनामुकाकृते सहस्राणि सहस्रय रुद्र आदिभूम्यां तेषागं सहस्रयोजनेव तन्मतन्मसे असन्मतन्नवे अन्तरिक्षे भवादे नीलग्रीवाशितिकण्ठा शर्व अदक्षमक्षरः नीलग्रीवाशितिकण्ठा दिवागुं रुद्र उपश्रितः ये वक्षसो तस्मिञ्जरा नीलग्रीवा विलोहितः ये भूतानि मतिपतयो विकादासा कपर्दिनः ये अन्येषु विदन्ति प्रातेषु विपदो जनान् ये प्रदामति रक्षा यदवृदा युवद्यः ये दीतानि वचनन्ति सकलन्तो निशङ्गिनः ये तन्तक्ष धन्मसे नम रुद्रेभ्यो एततिभ्या मे अन्तरिक्षे देवी याशामरिसमस्तभ्यो दश प्राजर्दश दक्षिणा दश दास्तेभ्यो नमस्ते नोमृततो भीष्मा नो द्वेष्टि तम्बो झम्बे ददामि त्र्यम्बकं विधामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिदं बन्धनात् मुक्तयो मोक्षयो मामृतात् यो रुद्रो यो अप्सि यो औषधीषो यो रुद्रो विश्वाभुवनवेश्वेषात् तस्मै रुद्रै अस्तु तमसुष्टहि सुष्टुसुदन्वायो श्वेतवेजस्यः यक्ष्वाहा महे सोमनासाय रुद्रम् अमो देवसुरं दुवस्य आयमे अस्तु भगवत्तरः आयमे विश्ववे शयोऽयं शिवा विश्वनः याते सहस्रमयुतं पाशो मृत्यहन्तवे प्राणायज्ञस्य मया सर्वा नवा यजामहे मृत्यवे स्वाहा
ओ नमो भगवते रुद्राय रुच्यमे प्राहे प्राणागन्त्रसुद्रोमा विषादकः तेनानेन अप्ययस्व ओम चतुर्थरुद्रपठनं कर्म करिष्ये ओम नमो भगवते रुद्राय ओम नमस्ते रुद्रमन्ममुदतो इषभे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय ओम ಈ ಸಲ ಬಂದಲ್ಲ ಶಿವಾಯ ರಮಣಯ ಖ್ಯಾತೆ ರುದ್ರ ಶಿವಾದ ಘೋನ ಘೋರ ಪಾಪಕಾಶಿನಿ ತಯಾ ನಸ್ತನ ಭಾಷಂತ ಮಹ್ಯಾ ಗಿರಿಶಂತಾಕಶಿಃ ಯಾಮಿಷಂ ಗಿರಿಶಂತ ಅಸ್ತೆ ವಿರಿಭಶ್ಯಸ್ತವೆ ಶಿವಾನ್ ಗಿರಿಕೃತಾಂ ಕುರು ನಾಹಿ ಗುಂ ಪುರುಷಂ ಜಗಧ ಶಿವೇನ ವಚ ಸತ್ವಾ ಗಿರಿಶಚ್ಛಾವಾದಮಸಿ ಯತಾನ ಸರ್ವ ಅಶಗುಂ ಸುಮನಃ ಅಸತ್ ತದ್ಭ್ಯೋ ವಚತ ವಕ್ತಾ ಪ್ರಥಮೋ ದೈವೋಭಿಷಕ್ ಅಹಿ ಗುಂ ವಕ್ಷ ಸರ್ವಾ ಜಂಪಯನ್ ಸರ್ವಾ ಆಶಯಾತು ಧನ್ಯಃ ಅಸೋ ಅಸ್ವೋ ಸುರುಮಲಃ हे क्षेमागं रुद्रा अभितो दृक्षश्रुता वैशाखुण्ड ईड ईमहे कसो यस्पर्वते नीलग्रीवा विलोहितः उतैनं गोपादुषन्नादर्शर्यः उतैनं विश्वाभूतानि षडष्टो हृदयातनः नमो अस्तो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे नतो ए अस्तु संत्वानो ए त्र्यम्बकरं नमः रपं कदन्म अस्य मवरोरात्रियोध्याम् याशते अस्त इषभो परतो भगवो वपा अवतत्यतनुसुगं सहस्राक्षशेतशुदे विशेषल्यानामुका शिवनो सुमनो भव विध्यन्तनो कपर्दिनो विशल्यो भानुघागं बुधा गणेशन्नशेषव आपुरस्य निषङ्गतिः याते हेतमिडुष्टमे अस्ते भूपते गनुः तयस्मान् विश्वतस्य मक्षया परिध्यज नमस्ते अस्वायुधाय दाताय दुष्णवे भव्यां तदे नमो भावभ्यादवधन्वने परिते जन्मनो हेतुरस्मानुनक्त विश्वतः अधो ईश्वरिस्तावारे अस्मिन् देहितं शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालिकालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यभावमेधेनाने विशान्तपतहे नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो पशूनां पतहे नमो नमः तस्मिञ्जराय ग्रीष्मते पतेनां पतहे नमो नमः बभ्लुषाय विद्यादिने नानां पतहे नमो नमः हरिकेशवभोधिने पुष्टानां पतहे नमो नमः भवस्य हेतैककथा पतहे नमो नमः रुद्राय पातवीने क्षेत्राणां पतहे नमो नमः सूताय अन्धाय वनना पतहे नमो नमः रोहिताय पतहे रक्षाणां पतहे नमो नमः मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतहे नमो नमः भवन्तहे वारिसौषधीनां पतहे नमो नमः उच्चैर्घोषाय खण्डदेवतीनां पतहे नमो नमः खस्साय दीताय दावधे सत्वनां पतहे नमः नमः समानाय निध्यादिने नानां पतहे नमो नमः कुकुभाय निषङ्गिणे जैनानां पतहे नमो नमः निषङ्गिणे शुद्धिमते तस्करणां पतहे नमो नमः भञ्चते परिभञ्चते सायोनां पतहे नमो नमः नीचरवे परिचरायण्णानां पतहे नमो नमः सकाभ्यो जिगागुंसभ्यो मुक्षणधां पतहे नमो नमः श्रीमद्भ्यो नक्षत्रपुरकन्तानां पतहे नमो नमः पुष्करीषिणे गिरिचराय पुलञ्चानां पतहे नमो नमः इषमद्भ्यो दन्वपापिभ्यश्चभो नमो नमः आत्वानेभ्यः प्रदाने अभ्यक्षभो नमो नमः आदित्यभ्यो सुदद्दश्यभो नमो नमः सद्भ्यो विद्यदद्दश्यभो नमो नमः आसीनेभ्यः शयने अभ्यक्षभो नमो नमः सपाभ्यो जागदद्दश्यभो नमो नमः षष्ठभ्यो दावदद्दश्यभो नमो नमः सपाभ्यः सभापतिभ्यक्षभो नमो नमः अश्वेभ्यो अश्वपतिभ्यक्षभो नमः नमः आभ्यादिनेभ्यो विदन्तभ्यक्षभो नमो नमः उगणाभ्यक्षगम्बतेभ्यक्षभो नमो नमः गस्येभ्यो गस्वपतिभ्यक्षभो नमो नमः भ्रातेभ्यो भ्रातपतिभ्यक्षभो नमो नमः गणेभ्यो गणपतिभ्यक्षभो नमो नमः विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यक्षभो नमो नमः महद्भ्यः शुल्लषेभ्यक्षभो नमो नमः रतेभ्यो रतपतिभ्यक्षभो नमो नमः रतेभ्यो रतपतिभ्यक्षभो नमो नमः सेनानभ्यः सेनानभ्यक्षभो नमो नमः संग्रहीतभ्यक्षभो नमो नमः सक्षभ्यो उतकारेभ्यक्षभो नमो नमः कुललेभ्यः कर्मारेभ्यक्षभो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो
विषादे अभ्यक्षभो नमो नमः इषकद्भ्यो दण्डकृद्दशभो नमो नमः हृदयभ्य शनिभ्यक्षभो नमो नमः शभ्य शब्दपदेभ्यक्षभो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपते च नमः नीलग्रीवशनिकण्ठाय च नमः कपर्दिने च वैपकेशाय च नमः सहस्राक्षाय च तन्मने च नमः गिरिशाय च शिपिविष्टाय च नमः मीडुष्टमे च यशुमते च नमो अश्वाय च वामनाय च भृते च भस्ये च समृद्ध्याय च समृद्ध्वने च नमः अग्रियाय च प्रतमाय च नमः आशवे जातिराज शीघ्राय च सिद्ध्याय च भोज्याय च वसन्याय च सोत्वस्याय च धेप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च पूर्वजाय च परजाय च मध्यमाय च जल्पाय च नमः जगन्याय च बुद्धियाय च सौभ्याय च प्रतिसभ्याय च नमः याम्याय च क्षेम्याय च नमः ऊर्ध्याय च खल्याय च नमः सोक्याय च वसन्याय च वन्याय च कक्षाय च नमः शवाय च प्रतिशर्वाय च नमः आशुषणे शारुदाय च नमः शूराय च बिम्बते च नमः भर्मिणे च गरुतिने च भर्मिणे च कवचिने सुताय च सेनाय च नमो दुन्दभ्याय च हन्याय च मदष्टवे च ब्रह्मशाय च धोताय च द्वैताय च शङ्किने च शुद्धिमते च नमस्तकेशवे च यदुने च सुमताय च सुमे सुतत्पुत्राय च हृद्याय च भट्याय च निभ्याय च हृद्याय च सहस्याय च नाध्याय च वैश्यन्धाय च भट्याय च भट्याय च वर्षाय च मेध्याय च विद्युत्याय च इन्द्रियाय च ताप्याय च भात्याय च रेश्म्याय च वास्तव्याय च वास्तुपाय च नमो सोमाय च रुद्राय च साम्राय च शङ्गाय च पशुपते च नमः उग्राय च भीमाय च नमः अग्निवेदाय च धूरे वेदाय च महन्त्रे च हरियसे च नमः वृक्षेभ्यो नरिकेशेभ्यो नमस्तराय नमः शम्भवे च वयभवे च नमः शङ्कराय च वयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः दीप्त्याय च कुल्याय च नमः भार्याय च वाद्याय च नमः च झकरणाय च नमः आतर्याय च लाभ्याय च नमः षष्ठाय च घेन्याय च नमः सिकथ्याय च भव्याय च नमो हिरण्याय च प्रपत्याय च नमः केतुंशलाय च शरणाय च नमः कपर्दिने च पुलस्ते च नमः घोष्टाय च ज्ञेयाय च कल्पाय च घेयाय च नमः कट्याय च गरिष्ठाय च नमः हृदयाय च निविष्टाय च भागं सभ्याय च रजस्याय च शिष्टाय च हरित्याय च नमः लभ्याय च दुरभ्याय च नमः ऊर्ध्याय च सौर्म्याय च भृणाय च वृषध्याय च नमः भृणाय च भिन्नते च नमः अग्निते च प्रग्भिते च नमः कृकेभ्यो देवानागुभ्यो नमः उद्यभ्यः रापदे अन्धसस्पदे दरिद्रनीलोकिता येषां पुरुषाणामेषां पशूनां भेमारो मे येषां किं च नामवद याते रुद्रशिवातनो विश्वा भेषति शिवा रुद्रस्य भेषति तजनमृडा जीवसे इमागं रुद्राय वसे कवर्जिने चेद्धीराय पराभरे मतिं यथा न शम्प्रसिद्वधे चतुष्पदे विष्टं वृष्टे गामे अस्मिन्नानुतरम् मृडानो रुद्रतनो वयस्कधीशयद्धीराय नमसा विधेमते एकं च योषमनुराय जयपिता तदाशं तव रुद्रो प्रणीतो मानो महन्त्वमुतमान अर्भकं मान उक्षितं मान स्वदीपीतरं मातो मातरं प्रिय मानस्त्वनुवरुद्ररीरिषः मानस्तोकतम मान आयुषी मानो घोषो मानो अश्वेश्वरीरिषः वीरामारुद्रभूमिकावधिष्मन्तो नमसा विधेमते गारत्वे गोग्न उत पुरुषज्ञेशैर्वीराय शून्यमस्मते अस्तु रक्षसान अधि च देवा भूया शर्मा यच्वाधिर्बर्हः सुहे सुतं गतः सदं हिवानां मृगं भीम अत्वमुग्रम् जरित्रे रुद्रसभानो अन्यद्य अस्मिन् वपन्तु सेनः परिणो रुद्रस्य हेतवन्नभक्तुपरितेष्वस्य धर्मातिरागयोः अवस्थिरा मृगवद्य सनुष्टमीडस्तोकतनयां विडयां मीडुष्टमे शिवतमो सुमनो भव परमे रक्ष आयुधमुदगतिवासान आचारा पिनाकं व्यवृतकहे विकारीदा विलोहिता नमस्ते अस्तु भगवः यासे सहस्रगम्भेत यो नमस्मनि वपन्ततः सहस्राणि सहस्रादो भावो भोस्तव हेतयः तासा विशाल भगव प्राचीनामुकाकृति सहस्राणि सहस्ररुद्र आदिभूम्याम् तेषागुं सहस्र योजे भूम धर्म तन्मसे असन्मतर्णवे अन्तरिक्षे भवति नीलग्रीवाचितिकण्ठा सर्व अदक्षमक्षरः नीलग्रीवाचितिकण्ठा दिवागुं रुद्रा उपस्थितः ये वक्षसो सस्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहितः ये भूतानि मतिमतयो विकागासा कपर्दिनः ये अन्येषु विदन्ति प्रातेष विपदो जनान् ये प्रदामति रक्षाय लभृदा युवद्धः
ये दीतानि वचरन्ते सकलन्तो निषङ्गिरः ये दन्तक्षव्यागन्तक्ष रुद्रा रुद्रावितस्थिरे येषा गुन्तयस्य योजेनेव धन्मतन्मसे नमो रुद्रेभ्यो एवतिभ्या मे अन्तरिक्षे देवी याशामन्न वाशामर्समस्तभ्यो दश प्राचिर्दश दक्षिणा दश द्वास्तेभ्यो नमस्ते नो मृडयन्तु तो ए भीष्मो नो द्वेष्टि तम्बो शम्भे ददामि त्र्यम्बकं निजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् पूर्वारुणमिदं बन्धनात् मुक्तयो मोक्षयो मामृतात् यो रुद्रो यो अग्नियो अप्स्य औषधीषो यो रुद्रो विश्वाभुवनवेवेश तस्मै रुद्राय नमः अस्तु तमसुष्टहि तुष्टहि सुदन्वायो विश्वसयतवेजस्यः यक्ष्वाः महे सोमनासाय रुद्रं नमो देवसंवक्तरः आयमे विश्ववेशयोऽयं शिवाभिर्शनः याते सहस्रमयुतं पाशो मृत्यः अन्तवे तानायज्ञस्य मया सर्वा नवा इजामहे मृत्यवे स्वाहा ओ नमो भगवते रुद्राय विष्णवे वृत्तमे ग्राहे प्राणानन्दिरसरुद्रो महाविशान्तकः तेनानेना अर्प्यस्व सदा शिव ॐ पञ्चारुद्रप्रथमं कर्म करिष्ये ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमन्म उदतो इषवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वतांशुभूते धनुः शिवाचरण्याय धनुः रुद्रमृडया याते रुद्रशिवातरो न घोरापापकाशिनी तया नस्तनभाषन्तमया गिरिशन्ताकशिः यामिषं गिरिशन्तहस्ते विरिवश्यस्तवे शिवां गिरिदताम् शिवे नमस्त्वा गिरिशच्छावानमसि यदा न सर्व अशगं सुमना असत् अध्योषितवक्तावतमो दैवोऽभिषक् कहि कुम्भक्षतर्वाः जम्बयन्तर्वाः शयातु धन्यः असो यस्तमो अन्नतमङ्गलः ये मागुं रुद्रा अभितो दीक्षेष्यत सहस्रवैशामुण्डे ईदयीमहे कसो यस्पर्वते नीलग्रीवो विलोहितः उतैनं भोपादुषन्नादुश्चर्यः उतैनं विश्वभूतानि षडष्टो मृडयातनः नमो अस्तो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीनुषे नतो एस्तुन्त्वानो तुम्बकरं नमः प्रभञ्जधन्म अस्य मपुरोरात्रियोध्याम् याशते अस्त इषभो परतो भगवो वप नवतत्कदरुसुगं सहस्राक्षशेतशुधे निशीशल्यानामुका शिवनो सुमनो भव विज्झं धनुकपर्दिनो विशल्यो बाणुघाकुम्भुत अनेशन्नशेषव आबुरस्य निशङ्कतिः याते तमिटुष्टमे अस्ते भूपते तरुः त्वयस्मान् विश्वतस्य मक्षया परिद्युज नमस्ते अस्वायुधाय नाथाय दुष्णवे उभाभ्यामुदधे नमो भावभ्यातपधन्मने परिते धन्मनो हेतिरस्मानुनक्त विश्वतः मतोः ईश्वरिस्तावारे अस्मिन् देहितम् शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय कुम्भकाय कुपुरान्तकाय त्रिकालिकालग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यभावमे सेनाने दिशाचपतहे नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्य पशूनाम् नमो नमो तस्मिञ्जराय ग्रीष्मदे पतेना पतहे नमो नमो बब्लुषाय विद्यादिने नाना पतहे नमो नमो हरिकेशो बभोदिने पुष्टाना पतहे नमो नमो भवस्सहेते जगधा पतहे नमो नमो रुद्राय पादवीने क्षेत्राणा पतहे नमो नमो सूताय कन्धाय वदना पतहे नमो नमो रोहिताय पतहे रक्षाणा पतहे नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणा पतहे नमो नमो भवन्तहे वारिसौषधीना पतहे नमो नमो उच्चैघ्र क्षाय खण्डदेवते नापतहे नमो नमः कस्साय वेधाय धावते सत्त्वना पतहे नमः नमः मानाय निध्यादिने नानापतहे नमो नमः कुकुबाय निशङ्किने सेनानापतहे नमो नमः निशङ्किने विशुद्धिमते तस्करणापतहे नमो नमः वञ्चते परिवञ्चते
सायोनां पतहे नमो नमः नीचरवे परिचरायण्णानां पतहे नमो नमः सकाभ्यो जिगागुंसभ्यो मुक्षणधा पतहे नमो नमः सीमभ्यो नगचरद्वगन्धानां पतहे नमो नमः पुष्कशीर्षिणे गिरिचराय कुलिञ्चानां पतहे नमो नमः इषमभ्यो दन्वपाभिभ्यश्वभो नमो नमः आत्वाने अभ्य ददाने अभ्यक्षभो नमो नमः आइच्छेभ्यो ददद्यश्वभो नमो नमः सभ्यो विद्ददद्दश्वभो नमो नमः आसीने अभ्य शने दक्षभो नमो नमः सपाभ्यो जगदद्दश्वभो नमो नमः षष्ठभ्यो दावदद्दश्वभो नमो नमः सपाभ्य सभापतिभ्यक्षभो नमो नमः अश्वेभ्यो अश्वपतिभ्यक्षभो नमः नमः आभ्यादिनेभ्यो विदन्तभ्यक्षभो नमो नमः गुणाभ्यक्षगुम्मतभ्यक्षभो नमो नमः गस्येभ्यो यस्सपदभ्यक्षभो नमो नमः भ्रातेभ्यो भ्रातपदभ्यक्षभो नमो नमः गणेभ्यो गणपतिभ्यक्षभो नमो नमः विश्वरूपेभ्यक्षभो नमो नमः महद्भ्य क्षुल्लषे अभ्यक्षभो नमो नमः रतेभ्यो कृतपदभ्यक्षभो नमो नमः सेनानभ्यक्षभो नमो नमः सङ्ग्रहीतभ्यक्षभो नमो नमो सक्षभ्यो कृतकारे अभ्यक्षभो नमो नमः कुलाले अभ्य कर्मारे अभ्यक्षभो नमो नमः पुञ्जष्टे अभ्यो विशदे अभ्यक्षभो नमो नमः इषकभ्यो दम्भगन्तक्षभो नमो नमः मृगयभ्य शनभ्यक्षभो नमो नमः शभ्य शब्दपदभ्यक्षभो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्भाय च पशुपते च नमः नीलग्रीवाय च श्रीकण्ठाय च नमः कपर्दिने च वैपकेशाय सहस्राक्षाय च दन्मने च नमः गिरिशाय च शिखिरिष्टाय च नमः मेढुष्टमे शेषुपते च नमो अश्वाय च वामनाय च भद्रय च वस्ये च वृद्ध्याय च समृद्ध्वने च नमः अग्र्याय च प्रथमाय च नमः आशभेजागिराय शीघ्राय च सिद्ध्याय नमः ऊर्ध्याय च वसन्याय च सोत्कस्याय च भेप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च पूर्वजाय च परजाय च मध्यमाय च कल्पाय च जगन्याय च बुद्धियाय च शोभ्याय च प्रतिशोध्याय च नमः याम्याय च शैन्याय च नमः ऊर्ध्याय च कल्याय च शोक्याय च वसन्याय च सत्कस्याय च कक्षाय च शवाय च प्रतिशर्वाय च नमः आशुषणे शारदाय च नमः शूराय च बिन्मते च नमः वर्मिणे च वरतिने च नमः भल्मिने च कवचिने सुताय च सुतसेनाय च नमो दुन्दभ्याय च हन्याय च नमः दष्णवे च भ्रमशाय च नमः धूताय च प्रहिताय च शङ्किने च शुचिमते च नमस्तकेशवे च यदुने च सुताय च सुदन्वने च पुत्राय च भक्त्याय च भक्त्याय च दिव्याय च विद्याय च रस्याय च हाध्याय च वैशन्थाय च पुत्र्याय च भट्टाय च वर्षाय च मेध्याय च विद्युत्थाय च विद्युयाय च ताप्याय च वात्याय च रेश्म्याय च वास्तव्याय च वास्तोकाय च नमो सोमाय च रुद्राय च साम्राय च अरुणाय च भृङ्गाय च पशुपते च नमः उग्राय च भीमाय च अग्निवेदाय च धूरेवेदाय च मन्त्रे च हरियसे च नमः भिक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्कराय नमः शम्भवे च भयभवे च शङ्कराय च वैस्कराय च शिवाय च शिवतराय च दीप्त्याय च तुल्याय च भार्याय वदनाय च ज्योतिर्गाय च आचार्याय च लाभ्याय च षष्ठ्याय च घेन्याय युगत्याय च प्रभ्याय च नमो हिरण्याय च प्रपत्याय च केगं शराय च शयनाय च कपर्दिने च पुलस्ते च गोप्याय च घेयाय च दल्पाय च घेयाय च खट्याय च गिरिष्टाय च हृदाय च निलिष्टाय च भागं सत्याय च रस्याय च शुष्काय च हरित्याय च गोप्याय च जलभ्याय च ओढ्याय च गणाय च सद्याय च गणाय च भिन्नते च नमः अग्निते च ब्रह्मिते च कृतेभ्यो देवानागुणेभ्यो नमः विष्णुतेभ्यो नमः अमृतेभ्यो नमः अमृतेभ्यः द्रापदे अंधस्पदे दरिद्रनीलोकिता येषां पुरुषाणामेषां पशूनां भेमारो मे एषं किं च नामवत् व्यादे रुद्र शिवा करोना विश्वा भेषजे शिवा रुद्रस्य भेषजे तयनमृता जीवसे इमागं रुद्राय तपसे कपर्दिने एषेद्भीराय परापरे मतिं यदा नाशं रसित्वधे चतुष्वधे विष्णं दृष्टे घामे नस्मिन्नानुतरं मृडानो रुद्रतनो वयस्कृधीशयद्भीराय नमसा विधेमते ये चं च योषमनुराय जे पिता तदाशं तवो रुद्रो प्रणीतो मानो महन्तमुदमाना अर्धकं माना उक्षितं माना उक्षितं मानो बली भीतरं मातो मातरं प्रिया मानस्तनवरुद्रहीश मानस्तोकितनु मान आयुषी मानो घोषो मानो अश्वेश्वरीशः वीरानो रुद्रभूमितो बलिहिष्मन्तो नमसा विधेमते
गारत्ते गोग्न उत पुरुषग्नेशयद्धीरा शून्यमस्मते अस्तु रक्षचानो अधिच देवा भुज्य शर्मा यक्ष्वा जग्वरः सुहे सुतं गतः सदा विवाना मृगं भीम अत्वमुग्रं मृडा चरित्रे रुद्रसभानो अन्यन्ते अस्मिन् वपन्तु सेनः परिणो रुद्रस्य हेतवर्णवक्तुपरिचेष्वस्य धर्मातिरागयो नवस्थिरामृगवद्य सनुष्टमेघस्तोगतमयामिडयान् नीडुष्टमे शिवतमो सुमनो भव परमे रक्ष आयुधमृगतिवासानम् आचार पिनाकं विप्रदहि विकरीदा विलोहिता नमस्ते अस्तु भगवः याते सहस्रगमेतयो नमस्मनि अबन्धुतः सहस्राणि सहस्रादो भाववोस्तव हेतयः तासा निशानु भगव प्राचीनामुकाकृति सहस्राणि सहस्रये रुद्र आदि भूम्याम् येषागुं सहस्रयोदेनेव जन्मतन्मसे तन्मतन्नवे अन्तरिक्षे भवादि नीलग्रीवासितिकण्डा शर्व अदक्षमक्षरः नीलग्रीवासितिकण्डा दिवागुरुद्रा उपश्रितः ये वक्षसो सस्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहितः ये भूतानि मतिपतयो विकागासा कबन्धिनः ये अन्येषु विदन्ति भातेषु विपथो जनान् ये वदामतिरक्षवृन्दो निशङ्किनः ये एतद्दक्ष भूयागं दक्ष रुद्रा रुद्रावितस्थिरे तेषागं सहस्रयोजनेव धन्मतन्मसे नम रुद्रेभ्यो एव दिव्यामे अन्तरिक्षे देवी याशामन्नो दक्षिणदशराजदास्तेभ्यो नमस्ते नो मृड भीष्मो नो द्वेष्टि तम्बो जम्बे ददामि त्र्यम्बकं विधामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिदं बन्धनात् मुक्तयो मोक्षयो मामृतात् यो रुद्रो यो अप्सि यो औषधीषु यो रुद्रो विश्वा भुवनवेश तस्मै रुद्राय नमः अस्तु तमुसृष्टैः सुष्टुसुतन्वायो शेतबीजस्य यक्ष्वाहा महे सौमनसाय रुद्रम् नमो देवसुरं दुवस्य आयमे भगवन् भगवत्तरः आयमे विश्ववेशयोऽयं शिवाभिर्शनः व्याजे सहस्रमयुतं पाशो मृत्यः अन्तवे तानायज्ञस्य मया सर्वा नवा इजामहे मृत्यभे स्वाहा ॐ नमो भगवते विष्णुवृत्तमे राहे प्राणागन्तसुतः तेनानेन अप्य स्वाहा अभिषेकते ಅದು ಇದು ಬರ್ತಾನೆ ಇದು ಅರ್ಧ ಸುಲಭ ಬಂಜೆ ಪಟ್ಟು ಭರಿ ಅದು ಆಗ ಸುಲಭ ಪಂಚ ತಂತೆ ओम नमो भगवते रुद्राय ओम नमस्ते रुद्रब्रह्म उत ऋषभे नमः नमस्ते ओम नमो भगवते रुद्राय शिवा
Namo
समर्पयामि अस्मिन्नानुतरं रुडानो रुद्रतमो वयस्कधि धीराय नमसा विधेमते एकं च यो शमुद्राजये पिता कदाशं तवो रुद्रो प्रणीतो मानो महन्तं तमाना अर्धकं माना उक्षितं मानो वदेवीतरं मातो मातरं प्रिया मानस्तनमो रुद्रनीशः मानस्तोगतन मान आयुषी मानो घोषो अश्वेश्वरीशः वीरानो रुद्रभूमितो प्रतिष्ठन्तो नमसा विधेमते एकं च यो शमुद्राजये पिता कदाशं तवो रुद्रो प्रणीतो माना महन्तं तमाना अर्धकं शपथ पंचदार मानो महंतम तमाना अर्धकम माना उचितम मानो वसीकरम ಬಂದ್ ಮಾಡಲಾ? Namaste. Now Alankara will be happening. Please be online. This holy thread and Basma will be, Vibhuti will be sent across to you as Prasad.
कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः मंत्रपुष्पं समर्पयामि शस्त्रं समर्पयामि चामरं समर्पयामि जनं समर्पयामि नित्यं समर्पयामि दानं समर्पयामि ಇಲ್ಲ अन्यजमानुद्देश्य मया कृता सर्वसेवकर्मणे पंचामृताभिषेकर्मणे रुद्रंत्रयामि नरसिंह प्रियतां श्रीकृष्णार्पणमस्तु। आगे
ಈ ಸಂಸ್ಥೆ ಪ್ರತಿ ತಿಂಗಳು ಮಹಾಶಿವರಾತ್ರಿ ದಿವಸ ದೇವರಿಗೆ ಪಂಚಾಮೃತಾಭಿಷೇಕ ಎಲ್ಲರಿಂದಲೂ ಭಕ್ತಾದಿಗಳು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಆ ಭಕ್ತಾದಿಗಳೆಲ್ಲರಿಗೂ ಅವರು ಎಣಿಸಿದ ಕಾರ್ಯ, ಉದ್ಯೋಗದಲ್ಲಿರುವ ಸ್ಥಾನ, ವ್ಯಾಪಾರ ಅಭಿವೃದ್ಧಿ, ಕೀರ್ತಿ ಸಂಪಾದನೆ ಹಾಗೂ ಆರೋಗ್ಯ ಸಂಪತ್ತರ ಕೊಟ್ಟು ದೇವರು ರಕ್ಷಣೆ ಮಾಡಲಿ ಅಂತೇಳಿ ಇಷ್ಟಮಾಲಿಂಗೇಶ್ವರ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿ. ಶ್ರೀ ಇಷ್ಟಮಾಲಿಂಗೇಶ್ವರಾಯ ನಮಃ. ಕಾಲಮುತ್ಯರಣಂ ಸರ್ವರೋಗ ನಿವಾರಣಂ. ಆಫ್ ಮಾಡ್ತೀರಾ? Dear all, I have received the prasadam from them. ಕೃಷ್ಣಾರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾರೆ, ಅದು ಮುಗಿಬೇಡ, ಬಾಗಿನೇ ಬೇಡ, ಆಗಿ ದರ್ಶನ ಮಾತಾ.